लटकवले बाड़ू, सीना से ओढ़निया गिरवले बाड़ू। का हो का भइल? हाँ हाँ काहे तू मुँह लटकवले बाड़ू, सीना से ओढ़निया गिरवले बाड़ू। घरवा से गइलू हा सज के सवार के, घरवा से गइलू हा सज के सवार के। ई कहो तोहर ओढ़नी गिरल बटहरिया में, कैसे मिले गइल रहू रहरिया में। तोहर ओढ़नी गिरल बटहरिया में, कैसे मिले गइल रहू रहरिया में। सोरह के उमर बाटे, मन में बड़ी डर बाटे। तोहरो जवानी बुची अभी लमहर बाटे, तनी बच के रह। सोरह के उमर बाटे, मन में बड़ी डर बाटे। तोहरो जवानी बुची अभी लमहर बाटे। कौनो दाप दी धके अकबरिया में, अकबरिया में। तोहर बोलहनी गिरल बटहरिया में, कैसे मजा लेवे गइलू रहरिया में। तोहर बोलहनी गिरल बटहरिया में, कैसे मिले गइल रहू रहरिया में। पांडे हवलदार दीपक कहेले बतिया सही। अरविंद के छोड़ काहे मनी सब पढ़ गइलू। पांडे हवलदार दीपक कहेले बतिया सही। मनसा के छोड़ काहे मनुआ के जरी गइलू। तोहके देखले पापी पिनस रहरिया में, हो रहरिया में। तोहर ओढ़नी गिरल बटहरिया में, कैसे मिले गइल रहू रहरिया में। तोहर ओढ़नी गिरल बटहरिया में, कैसे मिले गइल रहू रहरिया में। बतावा हो लजात काहे बाड़ू?